ਡਿਬੇਟ ਦੇ ਵਿੱਚ ਰਿਸ਼ਾ ਸਿੰਘ ਬਲਟੋਆ ਤੋਂ ਸੈਣੀ ਬਾਰੇ ਪੁੱਛਿਆ ਗਿਆ ਅਤੇ ਉਸਨੇ ਫਟਾਫਟ ਜਵਾਬ ਦੇ ਦਿੱਤਾ ਕਿ ਸੈਣੀ ਜਿਹੜਾ ਉਹ ਕਾਤਲ ਹੈ ਸਿੱਖਾਂ ਦਾ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਗੁਰੂ ਪਿਆਰਿਓ, ਐਕਸ ਡੀ ਜੀ ਪੀ ਪੰਜਾਬ ਸੁਮੇਧ ਸਿੰਘ ਸੈਣੀ, ਜੋ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਪੁਲਿਸ ਤੋਂ ਹੀ ਭਗੌੜਾ ਹੋਇਆ ਪਿਆ ਹੈ, ਜਿਸ ਨੂੰ ਹਿਰਾਸਤ ਵਿੱਚ ਲੈਣ ਵਾਸਤੇ, ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਸਪੈਸ਼ਲ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਟੀਮ ਵੱਲੋਂ 7-8 ਟੀਮਾਂ ਬਣਾਈਆਂ ਗਈਆਂ ਨੇ ਅਤੇ ਦਿੱਲੀ ਤੱਕ ਛਾਪੇਮਾਰੀ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਪਰ ਸੈਣੀ ਦੇ ਪਰਿਵਾਰਕ ਮੈਂਬਰਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ 22 ਅਗਸਤ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸੈਣੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸੰਪਰਕ ਵਿੱਚ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ। ਤੇ ਦੂਸਰੇ ਪਾਸੇ ਜੇਕਰ ਪੰਜਾਬ ਦੀ ਸਿਆਸਤ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਤਾਂ ਸਿਆਸਤ ਵੀ ਕਾਫੀ ਇਸ ਮਸਲੇ ਤੇ ਪੱਕੀ ਹੋਈ ਹੈ ਤੇ ਹਰ ਕਿਸੇ ਦੇ ਜ਼ਿਹਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕੋ ਹੀ ਚੀਜ਼ ਆ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਸਿਆਸੀ ਰਸੂਖ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਸੈਣੀ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਮਹਿਫੂਜ਼ ਕਰੀ ਬੈਠਾ ਹੈ, ਆਪਣੀ ਜਗ੍ਹਾ ਸਮੇਂ ਸਮੇਂ ਸਿਰ ਬਦਲ ਰਿਹਾ ਹੈ ਤਾਂ ਜੋ ਕੋਈ ਢਾਹ ਭੰਨ ਕਰਕੇ ਇਸ ਮਾਮਲੇ ਨੂੰ ਰਫਾ ਦਫਾ ਕਰਵਾਇਆ ਜਾਵੇ ਜਾਂ ਕਿਸੇ ਬਾਹਰਲੀ ਅਦਾਲਤ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਮਾਮਲਾ ਸ਼ਿਫਟ ਕਰਵਾਇਆ ਜਾਵੇ। ਕਿਉਂਕਿ ਬਲਵੰਤ ਸਿੰਘ ਮੁਲਤਾਨੀ ਜੋ ਮਾਮਲਾ ਸਾਹਮਣੇ ਆਇਆ ਹੈ, ਉਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਇੱਕ ਲੁਧਿਆਣੇ ਦਾ ਵੀ ਮਾਮਲਾ ਹੈ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕੋ ਹੀ ਪਰਿਵਾਰ ਦੇ 3 ਜੀਆਂ ਨੂੰ ਕਤਲ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀ, ਜੋ ਦਿੱਲੀ ਵਿਖੇ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ। ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਦੋਨਾਂ ਹੀ ਮਾਮਲਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੁਣ ਫੰਦਾ ਸੈਣੀ ਦੇ ਗਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਨਾ ਕੀ ਟਾਈਟ ਹੋ ਗਿਆ ਹੈ ਕਿ ਸੈਣੀ ਨੂੰ ਸਾਹ ਲੈਣਾ ਔਖਾ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ। ਇਸ ਲਈ ਬਿਨ ਪਾਣੀ ਤੋਂ ਮੱਛਲੀ ਵਾਂਗ ਉਹ ਤੜਪ ਰਿਹਾ ਹੈ ਅਤੇ ਥਾਂ ਲੱਭ ਰਿਹਾ ਹੈ ਲੁਕਣ ਦੀ। ਪਰ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੀ ਅਗਰ ਗੱਲ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਤਾਂ ਅਕਾਲੀ ਦਲ ਬਾਦਲ ਸੁਮੇਧ ਸਿੰਘ ਸੈਣੀ ਨੂੰ ਸਿੱਧੇ ਤੌਰ ਦੇ ਉੱਤੇ ਹੁਣ ਕਾਤਲ ਕਹਿਣ ਲੱਗ ਪਿਆ ਹੈ। ਤੇ ਇਹੀ ਗੱਲ ਅਗਰ ਅਸੀਂ ਬਾਕੀ ਸਿਆਸੀ ਧਿਰਾਂ ਦੀ ਕਰੀਏ ਜਾਂ ਕਾਂਗਰਸ ਦੀ ਕਰੀਏ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਰੁੱਖ ਅਜਿਹਾ ਹੀ ਹੈ। ਵਿਰਸਾ ਸਿੰਘ ਬਲਟੋਹਾ ਨੇ ਇੱਕ ਨਿੱਜੀ ਚੈਨਲ ਵਿੱਚ ਡਿਬੇਟ ਦੇ ਦੌਰਾਨ ਸੁਮੇਧ ਸਿੰਘ ਸੈਣੀ ਨੂੰ ਸਿੱਧੇ ਤੌਰ ਦੇ ਉੱਤੇ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਕਾਤਲ ਆਖਿਆ ਸੀ। ਪਰ ਕੀ ਅਕਾਲੀ ਸਰਕਾਰ ਵੇਲੇ ਅਕਾਲੀ ਦਲ ਨੂੰ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਇਹ ਕਾਤਲ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆਇਆ? ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਜਾਣਦੀ ਹੈ ਕਿ KPS ਗਿੱਲ ਦਾ ਰਾਈਟ ਹੈਂਡ ਰਿਹਾ ਹੈ ਸੁਮੇਧ ਸਿੰਘ ਸੈਣੀ, ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ DGP ਦੇ ਅਹੁਦੇ ਤੇ ਉਸ ਨੂੰ ਕਿਸਨੇ ਤੈਨਾਤ ਕੀਤਾ, ਬੈਬਲ ਕਲਾ ਗੋਲੀਕਾਂਡ ਕਿੱਦਾਂ ਵਾਪਰਿਆ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਿਉਂ ਉਹਨੂੰ DGP ਦਾ ਅਹੁਦਾ ਛੱਡਣਾ ਪਿਆ ਤੇ ਅੱਜ ਕਿੱਦਾਂ ਉਹ ਦਰ ਦਰ ਦੀਆਂ ਠੋਕਰਾਂ ਖਾ ਰਿਹਾ ਹੈ ਆਪਣੀ ਜਾਨ ਬਚਾਉਂਦਿਆਂ ਹੋਇਆਂ। ਆਓ ਪਹਿਲਾਂ ਮਾਰਦੇ ਹਾਂ ਇੱਕ ਨਜ਼ਰ ਕਿ ਆਖਿਰ ਇਹ ਵੀਰ ਇਸ ਮਸਲੇ ਉੱਤੇ ਕੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਹੈ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਦੋਸਤੋ, ਉਸ ਤੋਂ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਰਾਤੀ ਨਿਊਜ਼ 18 'ਤੇ ਵਿਰਸਾ ਸਿੰਘ ਬਲਟੋਆ ਅਤੇ ਸਵੈਦ ਸਾਹਿਬ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਲੀਡਰ ਦੀ ਇੱਕ ਡਿਬੇਟ ਚੱਲ ਰਹੀ ਸੀ। ਡਿਬੇਟ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿਰਸਾ ਸਿੰਘ ਬਲਟੋਆ ਤੋਂ ਸੈਣੀ ਬਾਰੇ ਪੁੱਛਿਆ ਗਿਆ ਅਤੇ ਉਸਨੇ ਫਟਾਫਟ ਜਵਾਬ ਦੇ ਦਿੱਤਾ ਕਿ ਸੈਣੀ ਜਿਹੜਾ ਉਹ ਕਾਤਲ ਹੈ ਸਿੱਖਾਂ ਦਾ, ਉਹ ਕਾਤਲ ਹੈ, ਵੋ ਹੈ, ਜੇ ਹੈ, ਪਤਾ ਨਹੀਂ ਉਹਨੇ ਕੀ ਇਲਜ਼ਾਮ ਉਹਤੇ ਲਾਏ, ਉਹ ਯਾਦ ਨਹੀਂ ਹੁਣ। ਅਤੇ ਇਹਨੂੰ ਕੋਈ ਪੁੱਛਣ ਵਾਲਾ ਹੋਵੇ ਕਿ ਸੈਣੀ ਨੇ ਸਿੱਖਾਂ ਦੇ ਕਤਲ ਅੱਜ ਦੇ ਕੀਤੇ ਨੇ, ਉਸਨੂੰ DGP ਕਿਹਨੇ ਲਾਇਆ ਸੀ? ਜਦੋਂ ਉਸਨੂੰ ਬਾਦਲ ਸਰਕਾਰ ਨੇ DGP ਲਾਇਆ ਸੀ, ਤੂੰ ਉਸ ਚੀਜ਼ ਦਾ ਵਿਰੋਧ ਕੀਤਾ ਸੀ ਵੀ ਇਹ ਬੰਦਾ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਕਾਤਲ, ਇਹ DGP ਨਹੀਂ ਲੱਗ ਸਕਦਾ। ਬਲਟੋਆ ਸਾਹਿਬ, ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਕਾਤਲ ਇਕੱਲਾ ਸੈਣੀ ਨਹੀਂ ਗਾ, ਤੁਸੀਂ ਵੀ ਜੇ, ਤੁਹਾਡੇ 'ਤੇ ਵੀ ਕਾਤਲ ਦੇ ਕੇਸ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ। ਕਤਲ ਤਾਂ ਕਤਲ ਹੀ ਹੈ ਨਾ, ਚਾਹੇ ਉਹ ਸਿੱਖ ਦਾ, ਚਾਹੇ ਉਹ ਹਿੰਦੂ ਦਾ, ਚਾਹੇ ਉਹ ਮੁਸਲਮਾਨ ਦਾ, ਚਾਹੇ ਉਹ ਕਿਸੇ ਦਾ, ਕਤਲ ਤਾਂ ਕਤਲ ਹੀ ਹੈ ਨਾ। ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਸੁਮੇਧ ਸੈਣੀ ਤੁਹਾਡੀ ਉਂਗਲ 'ਤੇ ਚੱਲਦਾ ਰਿਹਾ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਚਿਰ ਸੁਮੇਧ ਸੈਣੀ ਸਹੀ ਸੀ। ਤੁਹਾਡੀ ਉਂਗਲ 'ਤੇ ਚੱਲ ਕੇ ਸੁਮੇਧ ਸੈਣੀ ਨੇ ਬਾਈਬਲ ਕਲਾਂ ਗੋਲੀਕਾਂਡ ਕੀਤਾ, ਉਦੋਂ ਸੁਮੇਧ ਸੈਣੀ ਸਹੀ ਸੀ। ਤੁਹਾਡੀ ਉਂਗਲ 'ਤੇ ਚੱਲ ਕੇ ਉਹਨੇ ਕੋਈ ਜਾਂਚ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਕਿਸੇ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਉਦੋਂ ਸੁਮੇਧ ਸੈਣੀ ਸਹੀ ਸੀ। ਤੁਹਾਡੀ ਉਂਗਲ 'ਤੇ ਚੱਲ ਕੇ ਸੁਮੇਧ ਸੈਣੀ ਨੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਕਿੰਨਾ ਕੁ ਗਦਰ ਮਚਾ ਛੱਡਿਆ, ਉਦੋਂ ਸੁਮੇਧ ਸੈਣੀ ਸਹੀ ਸੀ। ਅੱਜ ਸੁਮੇਧ ਸੈਣੀ ਦੇ ਉੱਤੇ ਮਰਡਰ ਦਾ ਕੇਸ ਪੈ ਗਿਆ, ਅੱਜ ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਸਪਸ਼ਟੀਕਰਨ ਲਿਆ ਗਿਆ, ਤੁਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਸੁਮੇਧ ਸੈਣੀ ਕਾਤਲ ਆ।
शर्म आनी चाहिए तुहानू थोड़ी बहुत गल कर लगे तो अं गल की कर लें जिमें जिमें इलैक्शन लागे आई जाता ना उमें उमें ताड़ियां ये जड़ियां हरकत ने वो वधदियां जा रही कि ये जी पंजाब की सिख पंथ की वोट आ उसनू खिंचया जाए कभी जथेदार जी तो कोई बयान दवा देंगे जी कभी किसी तो कुछ बयान दवा देंगे जी आ हूँ एक नवा शो झट आया तलवीर गिल चक्का जी चक ने कि जी ए पी सिंह ठग आ ए पी सिंह लटेरा है ए पी सिंह वो आ जे आ पिछले 25 साल तो तलवीर सिंह कित्थे तू अमृतसर दे विच ही रहना है नाले मैं तेरी परसों वीडियो सुनी थी तू खुद वीडियो दे विच कहन दिया है कि मैं ए पी सिंह दे कोलों 2,40,000 रुपया दे के एक लाश चुक के लियांदी आ जितन तू मैनू 2,40,000 रुपया दे के लाश चुक के लियाया है उतन तू रोला क्यों नहीं पाया भी इत्थे बुचड़खाना बनाया इन्हें उदन क्यों नहीं गया हूँ तुहानू पंजाब का दर्द कोई नहीं है किसी भैन भरा का दर्द कोई नहीं है सिर्फ एक चीज़ का है सत्था ध्यान वास्ते तुसी बड़ा कुछ करना गां करन दा है जी पर लोग बड़े सियाने हो गए पिछले 20 साल तो तू अमृतसर दे विच आ तेनू 20 साल का ए पी सिंह नहीं दीदा नवतेज सिंह गुगू रोज़ की एक वीडियो पाँगा कि ए पी सिंह ने गुरु रामदास के नाँ पर बुचड़खाना खोलिया वो किसी ने दवाई नहीं देंदा वो मरीज बाहर कढ़ देंदा वो कुछ करदा कुछ कुछ करदा तू उदों दा नहीं कोया अज तेनू ए पी सिंह का चेता आया जो भी तुसी करन दे जे वोट बैंक वास्ते करन दे जे ये लोग बड़े सियाने ने पिछले 20 साल का ए पी सिंह उस हस्पताल दे विच टोका फेर रहा फेर फेर के ताडे घरी भेजन दिया बादल परिवार के मजीठिया परिवार के ठीक है उदों का ए पी सिंह बहुत वधिया सी ते अज हुण सत्था ध्यान वास्ते तुसी आप अमृतसर का वोट बैंक अपने वाल करन वास्ते कोई ना कोई नवा शोशा डा देंदे ए पी सिंह भज्जा तड़ तो भावें उन्हूं सवेरे पासे कर दिओ जिद्दण ए पी सिंह नूं पासे तुसां एक दो दिनां च कर देना वो तो सानूं पता है पर जिद्दण इलैक्शन लंघ गया ना उदों तुसां लैके भी आना क्यों तुहाडा सरना ही नहीं गा जिन्ना ऐड़े ऐड़े टोके वाहे होना वो किवें सरूगा बेड़ा गर्क करके रख दिया तुसां कौम दा शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत सो वीरो इन्हां तो सुचेत रहो ये बड़ियां चालां चलणगे इन्हां बड़ा कुछ करना हाथ जोड़ के बेनती आ कि इन्हां चोरां ठगां ये बनारस दे ठग जे इन्हां बनारस दे ठगां तो दूर रहना खास करके अकाली दल कांग्रेस तो वीरो शर्म आनी चाहिए इन्हां नूं थोड़ी बहुत गल कर लग्या यार तुसी 20 साल के सत्था के जे 20 साल का ए पी सिंह उत्थे तुरिया फिरदा है उन्हों का तेनों चेता नहीं 10 साल का तुसी समेत सैनी नूं डी जी पी लाया किन्ने चिर का 2013 तो मेरा हल लगा 12 तो लगा उदों का तेनों डी जी पी का चेता नहीं अज तेनों डी जी पी का चेता आ गया कि वो कातल आ वो आजे आ तो वीरो थोड़ा बहुत इन्हों तो सुचेत रहिए इन्होंने बड़िया चालां चलनिया इन्ह ही शब्दों के नाल मैं खेमा का जा चुकिया जे वीरो कोई गलती हुई हो माफ़ी दे देना पर इन्हों माफ़ी नहीं देनी इन्होंने बड़ी गदारी की सिख कौम के नाल ठीक है जी बेदबी इन्ना कराई कत्ल इन्ना कराए की नहीं इन्ना कराया उल्टा है कदी आंदे समेत सैनी कातल आ समेत सैनी कातल नहीं तुसी कातल जे सिख कौम दे वाहिगुरू जी का खालसा वाहिगुरू जी की फतेह। गुरु प्यारे अंत तक एको ही गल कहनी चाहांगे सुमेध सिंह सैनी दी गल होवे या किसी भी होर उच्च अधिकारी दी जिसने भी धक्केशाही की है माड़े कर्म किए ने अज नहीं तो कल उसका हिसाब उसनू भोगना ही
होगा तो वह इस जन्म इतने ही भोग के जाना होगा। जो बर्बरता जो किनौनापन बलवंत सिंह मुल्तानी दे नाल कीता सुमेध सिंह सैनी ने वह हुण दुनिया के सामने है। तो हर किसी के दिल दे विचों इको ही दुआ निकलती है कि जिन्ना दुख जिन्नी तकलीफ जिन्ना दर्द दे के बलवंत सिंह मुल्तानी नूं या होर सैकड़े सिखां नूं सुमेध सिंह सैनी ने मौत दे घाट उतारिया है, उस तरह परमात्मा तिल तिल करके इस नूं भी तड़पावे। पर सरकारां ते आवाम नूं भरोसा है कि जल्द सुमेध सैनी नूं हिरासत विच ले लिता जाएगा अते ए अपने कर्म भोगण वास्ते बहुत जल्द जेल दीआं सलाखां दे पिछे होगा। तो सुमेध सैनी नूं जेल दीआं सलाखां दे पिछे पहुँचाण दा अगर श्रेय किसी नूं जाएगा तो वह प्रदीप सिंह विर्क नूं जाएगा, जिन्हां निडर होके सच्चाई ते इमानदारी दे नाल इह केस लड़िया ते दुनिया दे सामने एक कौड़ा सच जग जाहिर कीता। तो सब इस मसले उत्ते की सोचते हो अपने विचार नीचे कमेंट्स दे विच जरूर देना। वीडियो चंगी लगी होवे लाइक ते शेयर भी जरूर करना। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। सिख धर्म की हर गतिविधि अते गुरबाणी वास्ते हुने सब्सक्राइब करो गुरबाणी अखंड बाणी अते नोटिफिकेशन वास्ते बैल नूं रिंग करो।